याशा पद्मासनस्तां विपुलकटितटीं पद्मपत्राय दक्षीं गम्भीरावर्तनाभीस्तनभरणमितां शुभ्रवस्त्रोत्तरीयां लक्ष्मीं दीप्ति गजेन्द्री मणिगणघटितीं स्नापितां हेमकुम्भीं नित्यां सा पद्महस्तां वसतु मम गृहे सर्वमङ्गलैकुतां लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं काशीभूतसमस्तवेदवनितां लौकिकदीपाङ्कुरां श्रीमनमन्दकटाक्षलब्धविभवं ब्रह्मेन्दो गङ्गाधरा तां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियां कञ्चनसन्निभां हिमगिरिं वक्षे चतुर्भिगजे हस्तोत्क्षिप्तहिरणमामृतघटिब्जा राशिस्यमानास्त्रिया बिभ्राणां वरमब्जजुग्ममभयं हस्तै किरीटचूला क्षौमाबद्धनितम्बबिम्बलसितां वन्दे रवीन्द्रस्थितां भगताभीष्टफलप्रदमसुमनसा संसारबन्धचितां मायातीतगुणत्रयानि ततनो ब्रह्मादिभिः वन्दितां यज्ञस्य कलितापदच्युतलने यसावने संस्थिता ध्यायेतं भवतारकं हरिहर श्रीजगन्नारायण अमसेवन्दिका बपुलच भगपाटलभजे पूर्णाङ्गजातिकरवीर रसालपुष्पे विल्लो प्रबाल तुलसी दलमञ्जरीभिः स्वं पूजयामि जगदे स्वरमे प्रसीद नानासुगन्धपुष्पाणि रागालोच भवानि च पुष्पाञ्जलिमया दत्त्वा गृहाण जगदीश्वर ॐ यज्ञाय यज्ञेश्वराय यज्ञपतये यज्ञसम्भवाय यज्ञनारायणाय सहिताय सर्वदेवताक्षरमभियुदारविन्दजुलिसचन्दनभक्तिबोधमन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि नमो नमः वन्दे कुमार